छूण बिना तो तेरी बात नहीं बनती। तेरे आगे मिला दी। हाँ। ये भाई रो, यो के हो गया? पैर जल गया मेरा। हाँ, हजार बार न्यू कह ली, अक देख के काम कर लिया करे। चा बनाऊं थी, टोपिया गुड़ गया। देख ले खप्पर भरणी, ये खप्पर भरणी देख। हाँ। हाथ ना लावे। ये तो फाले हो रहे हैं। इब हू हू करी जा। मैंने हजार बार न्यू कह ली, बेबे संभल के काम करया करे। उड़ै बैठ जा। उड़ै बैठ जा, अड़ै बैठ जा। के करणा, इब कटणा है, उड़ै तो रुक्का मार लिए है। रुक्का मारे तो तन्नै सुण्या तो ना। के करूँ तै? ये कसाइयां के खूंटे जुड़ रही। एकदम गुड़ गया, टोपिया हाथ लाग गया मेरा गैस पै तै। ए, न्यू तो मन्नै बेरा है, तू क्या ही करण की कोन्या। ठीक है। क्या तो बोल रहा माँ, मेरा दर्द हो रहा, तू मन्नै सुणावे। ऊपर नै पां कर। ए, आराम तै बैठ जा। जी निराशा तो करे ना माँ। ए, वो डॉक्टर बुला रख्या है, तेरे भी पट्टी पट्टी कर जाएगा, ना तो गोली दे जाएगा दर्द की। क्यां तै बुलाया डॉक्टर? ए, मन्नै ग्लूकोज चढ़वाणा था, न्यू कहा था दो बोतल चढ़वा ले, चाल्या कोन्या जाता। आगे चाचा तो। आपने फोन करया था? हाँ देवर, करया था फोन। के लग गया? ये छोरी का ना पां जल गया। चा खिंड गई। फोन तो मन्नै अपणे तै ही करया था, और इसका दो ना के मैं दवाई दुई। चा खिंड गई। मैं तो न्यू कहूं थी गोले का तेल ला ल्यो। हाँ, सही था गोले का तेल। है ना? या पागल। बड़े बड़े उठा माँ। कोई ना, हो जाएगा आराम, दवाई दे देंगे। ये घणी दवाई भी ना दियो जी, नींद आण लग जाए इसनै। ये गोली लेणी है सारियां में एक एक, सुबह शाम खाणा खा के। ठीक है। गरम पाणी तै। ले लिए री ना सारे निंबा के। हाँ, तो गरम पाणी तू ही कर दी, मैं ना जाऊँ गैस धोरै। ना, मैं करके दे दूंगी। कै पीसे हो गए जी? आपको ग्लूकोज शाम नै चढ़ा जाऊंगा और पैसा हिसाब कट्ठा ही कर लेंगे। ठीक है भाभी, एक दो पेशेंट देख के शाम नै आऊंगा फिर। ठीक सै देवर। ठीक। मन्नै बेरा सै, तेरा यो पां क्यां तै जला सै। ध्यान तो तेरा उड़ै रह है। अर मन्नै कह ली, मखा बेटी छोड़ दे उनका लारसा। ना हवा इन्ने की भी आदमी। अपणा तोड़ कै नै रिश्ता अर तलाक तुलूक ले कै नै, ले दोबारा ब्याह दूंगी। पागल बेटी, रिश्ते वो बचाए जाया करै जो संभल रहे हों। बेकड़े बेकड़े रिश्ते नै तू के बचाण की कोशिश कर रही है? वह एडी चोटी तै का चाहे जोर ला लियो, तलाक तो मैं भी ना दूं। न्यू तो खप्पर भरणी है तू, मानना तो कोन्या मेरी। क्यों, जब मेरी मान लेगी तो छोटे बाप की हो जाएगी, हैं? ना माँ, तू ना समझती, धुसबर का दाग लाग जाएगा बिना बात। इब कम तै कम न्यू तो है, अक भाई ना बणी तो पीहर में है छोरी, तलाक तो ना हो रहा, ना दूं मैं तलाक। खड़ा डरावा खेत में, खाणा खावण दूं। ना खाण दूं तो मैं उसनै। कित जा है? कॉलेज में जाऊं बाबू। हो ली तेरी पढ़ाई, जितना पढ़ना था ना, पढ़ ली। अपने घर नै रहा कर इब। फाइनल ईयर बच रहा बाबू इबे, अर क्यों ना जाऊं मैं कॉलेज में? तेरा रिश्ता करणा हमनै इबे, ब्याहूंगा। बाबू, मन्नै तेरे तै बहुत बार कह राखी है, मन्नै ब्याह ना करणा इबे, तो क्यां तै जिद कर रहा तू? मन्नै भी तेरे तै बहुत बार कह राखी है, अर आज ताईं अड़ा नहीं हूं तेरे बीच में, पर आज अड़ना पड़ेगा। क्यों, बिना माँ की बेटी सै, समाज तै जवाब देणा पड़ेगा मन्नै। समाज नै जवाब देण नै मैं भाजगी के बाबू, अक मैं गलत चालूं हूँ? थोबड़े मारूंगा खींच के फालतू बोली तै। जो काम कही है वो कर ले, आगे तै भी कित ना जाणा तन्नै। एक तलाक तै बाबू, ब्याह मैं भी ना करवाऊं। अच्छा, तेरी ए चालैगी, आड़ै मेरे सिर पे बोझ बन के बैठी रही है तू। बोझ बनने नै के कर दिया मन्नै इसा? ए सुहासण हो रही है, कत्ती तन्नै अपणे घर में बैठा रखूंगा मैं। बुड्ढी भी कोनी होई इबे। जिद ना कर बाबू मेरी गेल। साल दो साल में उम्र ढल जाएगी, रिश्ते भी ना होंगे मेरे। कोई बात ना, वो मेरी जिंदगी है, मैं काट लूंगी। अच्छा, मेरी जिंदगी सै कोन्या, मेरी तू के मैं लागती ए कोन्या? बाबू लागू, इसका मतलब यो कोनी तू फांसी का फंदा घाल देगा मेरे गले में। ब्याह ना करवाणा मन्नै। के मैं घणी नहीं बोलण लगी तू? बुलवा रहा तू। ए बाबू लागूं तेरा, और तेरे भले के बारे में बात करूंगा कि नहीं मैं? आ तो मेरी जिंदगी है, मन्नै भी बेरा मेरे खातर के अच्छा के बुरा। तेरी जिंदगी जिंदगी, म्हारी कुछ नहीं है। बाबू, बहस ना कर मेरी गेल, ठीक सै? मैं कॉलेज में जाऊं और बार बार मैं फोन करके ना कहिए, तावली आ जा, तावली आ जा। बहस तो तू करण लाग रही सै, उरे नै आ जा, भीतर नै चली जा, भेज दो बाबू, मैं ना। आज देखण आऊंगे रे, आधे घंटे में उल्टी घर नै आ जाइए ना, मेरे तै भूंडा कोई नहीं होगा, बता दी तेरे तै। अरे, इंश्योरेंस भी बैक डेट का है और धुआं पर्ची भी नहीं। के बात है, घर की सरकार बना रखी है के? साहब, ले एक बार बात करियो, जानकार मेरा। डाट रे, पूरा साइड में ला इन्नै। तेरी बात तो पाछै करवाऊंगा, इसकी चाबी मन्नै दे। मान्या करो साहब, एक बात कर लो सर, एक बार मान्या करो। हाथ पकड़ा है, फोन भी उरन दे यो। साइड में बैठ जा। हाँ भाई। दूध का काम करया करां जी आपां तो, सारा स्टाफ में अपना ही दूध घल्लै है, पुलिस लाइन में भी और शिक्षा बोर्ड में भी। फिर पूरा हरियाणा की पुलिस मोल ले ली तन्नै, लाइन में दूध घालै है तो, हैं? ना साहब, इब राख लोगे तो फिर सांझ दूध कोनी घलेगा। घणा एडवांस ना बोलै। यो हेलमेट है, ड्रम में घालण खातर ले राख्या सै? ना, गाम में आ गए थे इसलिए निकाल दिया था ये तो। में घाल ले इसनै, फोड़ जाएगा खरबूजा ट्रक आला। तारूं हूँ जी, गलती होगी। सारी हाण पहरे राख्या कर इस हेलमेट नै। ठीक है सर। घरां छोटे छोटे बालक बाट देखै सैं, पाड़ै दांदरे। आज जाण दो साहब, हेलमेट लगाई रखूंगा। खांच दे। हाँ। मन्नै भी जाण दो जी। के बात, मामा कै आ रहा है? हाँ, ना, ना, ना। रोक ली जी, एक बस स्टैंड और ला दो। स्टैंड, स्टैंड पे नहीं, मैं थाना में ला दूंगा। कागज दिखा इसके, ल्या। मैं कहूँ थी जी, मेरे घर क्यां नै कागज दे दो इसके, ना दिए उननै, मैं कड़ै तै कागज ल्याऊं? फंड ना करै, चलाणी कोनी आंदी होगी, जिब कोनी दिए घर क्यां नै कागज, क्यों ल्यावै थी काढ के नै? अर इब एक काम कर, हाथ दे लिए किसे टेम्पो आला नै, घर नै जाण खातर। जनाब, किसी बात करो हो आप? मैं तो आज तक टीवी में देख्या करती, अक पुलिस आले सच में डाकू होवैं हैं। भाई, तू कह नहीं ना, मैं तो शरीफ छोरी हूँ कती। भाई खुद चल्या जागा, वे भाड़े पीसे की बाट देखै है। जनाब, इसके कद तै कागज होण लाग गए? या तो बिना कागजां की है, अर फिर भी या तो पैदल चालण लाग रही थी। पैदल चालदां के चालान काटोगे? भाई, तू इसकी वीडियो बणा, मन्नै इसा लागै है यो रिश्वत देण लाग रहा है, अर वे रुपये यो अपणे बरगां नै पकड़ पकड़ के पूरे करै है। बिजली आली है या? जा, ले जा तो। ना, चालान काट, चालान काट मेरा। इसके कागज चाहिए मन्नै, कागज, वे कागज फिर मैं काल दिखाऊंगी ना। चालान काट। ले, तेरा भी कोनी काटदा, पैंडा छुटा इसतै, ले जा इसनै। ना, ना, चालान काट मेरा। मेरी बुआ की छोरी लागै जनाब, क्यों रोकी थी? संभाल ले। ले जा। चालान काट मेरा, चालान, चालान काट। कागज चाहिए मन्नै, कागज। चल बेबे, घरां चालांगे। कागज दे के जा इंस्पेक्टर। अच्छा, तन्नै किमे करया, मेरी तो जान बच गई, चालान बच गया अपणा, खड़े हो, चल चालांगे घरां। के बात होगी रे? भाई, बचा ले मन्नै, बचा ले। यो के बतावैगा? तू करावैगा के मेरे गेल ब्याह? ब्याह? तन्नै दो बालकां के नाम भी सोच लिए होंगे। बालकां के नाम? बड्डे का के धरेगा, छोटे का के धरेगा, पर तेरा सपना सपना ही रहेगा। तू बणेगा मेरा लोग, हैं? घणा शौक सै के? तन्नै बेरा ना, मन्नै आदमी जात तै कितनी नफरत है। तेरा तो बेरा नी, तन्नै आदमी जात तै नफरत सै के नहीं। हमनै लुगाई जात तै जरूर होगी आज। के खुआ राख्या इसतै? भाई, ये बात मेरे तै कोनी बोली या पहले, नी इतनी देर तो आड़ै बैठण भी कोनी दूं, उस तै पहले सात फेरे ले लूं। अरे, जब का आया हूं ना, आधे घंटे का बेरा, नू कह चालान कटवा दे, चालान कटवा दे। अरे आजकल आलियां का ना यो सौदा है, पीवैं हैं, खावैं हैं, नुए रहे हैं। एक काम कर, इसनै इसके घरां छोड़ आ। भाई, मेरा मोटरसाइकिल खड़्या है। अरे तेरा मोटरसाइकिल नै मेरे कोठड़े पे खड़्या कर दे, आंदा ले जाइए। छोड़ आ बन्नो नै। छोड़ के आऊं भाई। लिकड़ ले बे। बैठ, स्कूटी बैठ। चाबी कड़ै इसकी? बेरा ना कड़ै है। चाबी तो खुद मैं भर के छोड़ राखी तेरै, इसकी कड़ै राखै थी। भाई एक काम कर ले, इसनै अर इसनै ट्राली में गेर ले। चल, आज तो घरां पहुंचाणी ही पड़ेगी। गेर ले। चल। मैं स्कूटी ले आऊं, चल बिठा। पड़ इसमें। अरे उरे नै कर ले सर। अरे भाई, आया स्कूटी तो चढ़वा दे रे। डाकू एकला छोरी छोरी ले गया, बता के करेगा इसका। अरे इनकी स्कूटी पुचवाणी सै। अरे ओए! माँ। पागी के तन्नै माँ, टेम देखिए, 12 बज रहे सै। मैं तो मैं के करूँ माँ, फोन तो करया था, मखा आधे घंटा में आऊँ हूँ। आधा घंटा ही वो, 2 घंटे में आया सै पूरा। अर तो पूरी बात तो सुन ले। हाँ बोल। रास्ते में एक बला मिल गई, मखा आड़ै मरेगी अर अपणा सारो होगी, ज्यां तै उसनै ताड़ कै आया हूँ। भाई सोनू, ये सारी ए बला तेरे गल में क्यूकर घल रही सै? एक आधी उस बोथा आले के गल में क्यों ना घल जाए, उसकी कट जा रांड। जबान कै लगाम दे ले, डोगा बगा के मारूंगा, फालतू बोल नहीं तो। अच्छा, मेरा डोगा बगा के लागेगा? क्यों? या तेरे फूफा की याद हो रही सै, रोवै मन्नै सै, उसनै रो ले तेरे फूफा नै, मन्नै क्यों रोवै है? क्यों रो लियो मेरे फूफा नै? अरे मेरा छोरा डोब दिया उसनै, मैं नाटूं था रांड नै, यो रिश्ता बढ़िया नहीं सै ना, मेरा फूफा सै, यो करवावैगा, सुथरी छोरी सै, हैं? आगी सुथरी छोरी, वा गाम बैठ गई, मेरा छोरा तो ना तो ब्याहया ना कुंवारा। तो मेरा फूफा के घेटी में गूठा दिया। गूठा तेरा फूफा फूफा कोन्या, मेरा जी इसा करै तेरे साबत कुणबा गूठा दे दूं। दे दे क्यों ना फेर, क्यां तै बैठे सी चूल्हे? ए माँ, दो रोटी देंदी हो दे दे, ना एक काम करिए, तड़कै तै मेरी खेत में पहुंचा दिए। रे सत्यानाशी, तू ए तो काम का कोनी, इतना लंबा ठाडा और तेरे बहू कोनी डटी, दो मारे कूणी, कड़ै चली जाए रे वा, कित्ते जाण दोगे, न्यू कर तू, बाहर निकल, मैं निपटूं। छोरा कसूर कोन्या, छोरा पे कसूर क्यों काढै सै? हाँ बेटा, तू के बोला है? ये बोल। ठीक बोलूं सूं ना। गलत कहूं सूं? सारी ए गलत कहवै तू। छोरा का तेरी इतनी जबान लिकड़्या सै, ना तेरी भीतर का मैं चाल जाए फिर तो। छोरा में कोई कमी कोन्या, उस बहू की माँ सै ना फांडे पाए आली, उसकी कमी सै। और न्यू कहा करै ना, रांड अर सांड किसे बळ में कोन्या आया करै। तो मेरे फूफा की क्यों कमी काढै है? मेरा फूफा तो पंचायती आदमी सै। तू भी काम की कोन्या, साबत कुणबे नै कट्ठा कर ले, जाके न्यू तलाक द्यांगे भाई, किमे तो घर घलेगी। ना देण दे तलाक, चल छोरी देखांगे नई। उसका पिसर बैठे हैं और दुनिया ले आओ, सोने का पुंजड़ ना पाटे तो म्हारा घणा पाटेगा। बस तो फिर च्यां च्यां ना करिए तो, मैं तो तैयार सूं मेरे बेटे नै ब्याहण खातर है। अच्छा, तै तो तेरे बेटे नै ब्याहण खातर तैयार सै, तो के मैं उसकी मंडी बनाणा तैयार सूं? मेरा छोरा जिसा छोरा पूरा गाम में कोन्या, अर हाथी बरगा छोरा, जमा फूल बरगा, टोया कोनी पावै, मठ मर गया म्हारे घर का। अच्छा, तो छोरा मेरे भी ना लिया था के? जितना तेरा फूल सा बेटा, इतना हक मेरा भी सै। अर मैं तो मेरे बेटे कै रोटी घालूं सूं, भूखा मरै सै। घाल दे रोटी। हाँ। घाल दे, घणा दिमाग ना चलावै। तेरा दिमाग चल्या जिबे तो नाश होया सै। ए माँ। ए हाँ। कहाँ के होती है? सूख गए पौधे, घाल दे माड़वा पानी। ए घालूंगी, यो अड़ंगा सा सही में दियो पाड़ना पड़ेगा पहले। भाभी। चाचा राम राम। राम राम बेटा। राम राम देवर। ये के मरवा लिया माँ पे? के मरवा लिया? म्हारे करम मरवा लिए इसने। यो जलवा लिया वा, चाह बनावै थी, वो पतीला गोरडे कन्नर पड़ गया। फिर बेटा ध्यान तै कर ले काम, देखी कितना पां जलवा लिया। ध्यान तै क्यूकर कर ले? ध्यान। हाँ, फिर शुरू होगी तू। शुरू के होगी? ध्यान तो और किते रह है, काम में थोड़ी ना रह है। कौन समझावे इन छोरियां नै? छोरियां के माँ बाप की तो मरा हो भाभी हमेशा। के बात होगी चाचा, क्यों परेशान हो रही हो? ए भाभी तू ए बता, सुहासण छोरी हो रही है, रिश्ते की तो कहूँ है, पर वा आए ना भरती, इब तड़के की लिकड़ के जा रही सै। इब कम तै कम उसकी माँ होए तो सारी बात बता दे उसनै। इब के तो तेरा सहारा सै अर के इसका, उन्नै समझा दे कम तै कम। देवर, जिंदगी में है ना, माँ भी होणी जरूरी है अर बाप भी होणा जरूरी है। जिनका बाप ना है, उन तै पूछो, अर माँ का तो हमनै बेरा ए सै। पर के समझावां, बाळक समझ के राजी कोन्या आजकल की, हैं? माँ बाप तो भतेरी कोशिश करै हैं, अक लैन पर रहवैं। ए, मेरी माँ तो सदा ही उल्टी बतलावै, अपनी बात क्यों लेके बैठा करे माँ? दे बेटा। मैं राजी खुशी बैठी हूँ इस घर में। दर्द तो आवै सै माँ बाप के, ये तू घर में बैठी सै आड़ै, हमनै क्या अच्छा लागे है? किते दूर की रिश्तेदारी ना, धोरै धोरै गाम गड्डा है, कर लो रिश्तेदारां पर भरोसा। या भी किस्मत की बात हो जा सै। बाकी मैं तो न्यू आया तेरे धोरै, घणा दुखी हो रहा सूं। तू पागल हो रही के शालू? के कहण लाग रही है? तेरी खुद की तो जिंदगी बर्बाद होए रही है, मेरी भी करणा चाहवै के? तो जरूरी तो ना होता ने, जो खेल मेरे गेली होया, तेरे गेली भी सासरे में वो ही होगा। अर बावली, आज नहीं तो तड़के ये ब्याह तो कर ही सरेगा। ना बेबे, मैं ना करूँ, क्योंकि मन्ने बेरा है, ब्याह करे पीछे जिंदगी नरक बननी है। और एक बात बता ना तू, मैं उस इंसान के साथ किस तरह चली जाऊं जिसने मैं जाणदी ना, पिछाणदी ना, मन्ने उसका नेचर का बेरा ना, यार अपनी पूरी लाइफ मैं उसके साथ किस तरह काट दूंगी? मधु, तू मेरी फ्रेंड कम और भाण घणी है, मैं तन्ने जाते ही समझाऊं। ना, तू समझांदी कोन्या, तू मन्ने नरक में झोंकण लाग रही है, जिस नरक में तू खुद फंस रही है। हाँ, तो मेरी तो सासू खराब थी, ऊपर तै होगी किस्मत भी खराब, जब आड़ै आके बैठना पड़ा है। और तू नू देखे ने, चाचा परेशान हो रहा है बेचारा, बुढ़ापा में नू सोचे है, अक छोरी ने विदा करके अपनी जिम्मेदारी निभा दूं, और तू नू ही रहेगी तो क्यूकर काम चलेगा? एक बात बता, तू भी तो विदा करी थी ताई ने, तो तू पीहर में क्यां तै बैठी है? तेरी बातां तै तो मन्ने इसा लागे है, तू अरेंज मैरिज नहीं, तू लव मैरिज करण के फिराक में हो। छोरे ने पहले कौन जाण्या करे, सबने पाछे बेरा पाटा है, किसा परिवार है, किसा छोरा है। तन्ने मेरे मन की बातें कह दी। अरेंज मैरिज तो मैं मर भी जाऊंगी बेबे, फिर भी ना करूं। के बात? नू कह्या करती, मन्ने आदमी पसंद कोन्या। ये टाइम काढ़ काढ़ के बाट देखै है ना। के बाट देखूं थी, जो भी होण लाग रहा है ना, बहुत गलत होण लाग रहा है। और मैं कोशिश भी करूँ रोकण की, पर कुछ भी ठीक ना हो रहा। और जबकि मन्ने नू बेरा है, थारी शादी सालू गैल हो रही है, और फिर भी मैं बात करूँ थारे तै। समझूं मैं तेरी बात, पर मधु, मन्ने भी तो तेरे तै कुछ कोनी छुपाया। मैं भी तो मजबूर हूँ। तू मेरी जगह आके देख, मेरे पै के रह रहा था। वा अपणा घरां बैठी है अर किसे की समझाई समझती भी नहीं। इब तू बता, मैं कद ताईं उसकी बाट देखता? मेरा भी तो जीवन है, मन्ने तो आगे बढ़ना पड़ेगा। अर मधु, वादे मन्ने उसके गेल्या भी करे थे, पर नू कह्या करै ना, के एक हाथ तै ताली ना बाज्या करै। सामने आला भी तो इसा होणा चाहिए ना, जो उन वादा ने निभाण में मेरी मदद करे। उसने तो मैं मजबूर कर राख्या हूँ यार। ये सारी चीज ठीक है, पर मैं नू सोचूं हूँ, जिस दिन सालू के आगे सच्चाई आओगी, उस दिन के होगा? कदे वा मन्ने ना गलत समझ बैठे। उस चीज तै आपां ने के मतलब है? तेरी जगह कोई और हुआ ना, तो भी मैं नू ए करूँगा। अरे, इब तो तेरा साथ मिल रहा है, जो उसने समझनी है, समझ जागी। इसी समझदार हुआ ना, घर ना पाटा मेरा। समझूं मैं, बेरा थमने, मैं जब भी शालू तै बात करया करदी ना, तो उसने हमेशा आपकी कमी गिणवाई है, खुद की कदे ना बताई, वा कड़ै गलत थी। एक बात सुनी तन्ने, जो भी इंसान कोई कहानी बतावैगा ना, वो अपना आप ने उसमें गद्दार कोनी बतावै, वो हमेशा दूसरे की ही गलती बतावैगा। छोड़ो इब, जो भी अपने बीच में है, उसने मैं इब रोकना ना चाहती। इब तो साथ में रहना है। और एक बात और, आज के बाद उसका नाम ना ले दी मेरे आगे, नहीं पड़ोस में रहवै है, उसका खोर गेल सर फोड़ दूंगी। हाँ, फोड़ दे, तेरे के भी सुहान होगी। जद जद अपणा पीहर जाया करेगी मेरे धोरे तै, उसे कान देख्या करेगी। अम्मा भी बेरा ना कित ओड़ चालगी, जब बे लिकड़ जा। तू आड़े रही जाइए, ओड़े तो नाश हो लिया, तने बेरा भी सै के? तू आड़े के करे है? अरे इसा कौन सा नाश हो गया जो तने बताण आड़े आणा पड़या सै? सोनू तो छोरियां गेल्या हांडे सै, और वो तो ब्याह की तैयारी भी कर रहा सै, संभाल ली उसने। अच्छा, या बात सै, मन्ने पक्का बेरा था, वो उसके माँ बाप है ना, दो मुँहे सांप है, जब ये तो मेरा घर ना बसण दे थे, वे टाम है या एक दूसरी ले आवेंगे, पर नू कुकर ले आवेंगे, मैं भी तलाक दूंगी जब तो। अर तू नू बता, तने देख्या सै के? जमा आंख्यां तै देख्या है, दूसरी छोरी गेल बतलांदा। बस तो, आज मैं उनके घर ए जाऊंगी, तने बुलाऊंगी जब आ तो जागा ने। जमा। फिर ठीक सै। टेंशन ना लिए। ठीक है, तू जा इब तो लिकड़। ठीक है भाभी, हैं? आज मैं एकली ना जा, पुलिस ने गेल लेके जाऊंगी। इसका पाछा नहीं छुटवाया नहीं इस माणस का, मैं आज की करवाऊंगी इसने। हांडै यो गू खांदा धरती कोड़ का। प्याज, प्याज आ जा। जिस घर के मर्द माणस प्याज टमाटर छाटण लाग जा ना, तो न्यू सोच ले उस घर में मर्दां की कोनी चालती, रांडां की चालै है। हैं? के बात है, आज क्यूकर जगह पागी थमने? ये तो पहली के घर के ताले लाग रहे थे। जगह पागी? तमने काढण आए हाँ। हमने? हाँ। और तैं? क्या तैं? क्यों? के बात है? के सोची थी? मेरी छोरी ने घरां बैठा के अर तू अपणा आड़ै छोरे धोरै गलछर्रे उड़वावैगी, छोरियां तै बात करेगा और हमनै बेरा ना पट्टै। और दूसरा ब्याह करेगा, मैं पागल बैठी हूँ? अच्छा, तै जाके पीहर बैठगी, आड़ै आण का तेरा नाम कोनी, तो मेरे छोरे नै कुआरा राख ल्यूं, पांच ईंट लगवा द्यूं उसकी। ये के बात है? न्यू बता नै। सारे देश का ठेका तू ले रही है, सब नै तू ब्याह के ले आवैगी। फेर के तू बूढ़ी घर की घर में घाल, क्यों ना तू आड़ै न्यू बता दे ना। मैंने कहूँ जबान संभाल के बात कर ले। जबान तू भी संभाल ले अपनी बढ़िया लगी। घणी समाई कर ली सै। जब तक इस ढूंढ में इस लुगाई की चालेगी ना, बहू तू चाहे 70 बदल ले, उसका ढूंढ ना बसणा। तन्नै तेरी बेटी तै ये संस्कार दिए के? अरे कम तै कम पीहर तै सासरै जा नै घर तो बसा ले, घर नै ना बैठा कर छोरी नै। अरे तन्नै घर नै बैठा ली, शर्म आवै थोड़ी घणी। लत्यां में तै ना लिकड़ै, समझ गया? जितनी औकात का आदमी है ना, उतनी औकात की बात करया करे। म्हारे घर का मन्नै बेरा सै के कायदा अर किस तरह चलणा है घर। तू कौन तीसरी तेलण है? देख लिया माँ, या लुगाई है ना, मन्नै कहूँ असली खतरे की घंटी है। इसी खप्पर भरणी होया करै, जो घर ना बसाण दिया करै छोरी का, ठीक है? तो जी मैं चालूं फिर, जाऊं? छोरी का? नहीं, आप क्यों जाओगे? आपनै ल्याए तो न्यू थे। ये देख लो इनका बोलणा, हैं? मन्नै तो मतलब कि मेरा रंग ढंग थारा लाग नहीं रहा था ना मेरी। तो आप भी ना समझाओ जी, मेरा छोरा ब्याह दिया, थ्या दिया, तो घर बसाओ कि नहीं बसाओ या? हमनै पोता पोती चाहिए सै। मेरा छोरा न्यू ही बैठा लूंगा घर में। चप्पल काढ के गेल होए रहेंगे बहू के, क्यूकर घर बसा देगी? चप्पल काढ के? म्हारे तो चप्पल पैरां में सै, कौन से दिन बारणा में लिकड़ रही म्हारी चप्पल है। रहण दे, नई बहू के सपने देखै तू तो। आप बोलो जी, ये सै वह, बोलण तै जब बात जानते हो तो। अच्छा, इनकी सुणी जा उठाए गड़े की, सुणन खातर ना होए आड़ै धरती पे, सुणाण खातर उतरे सां। इब चुप करो, अक मन्नै किमे एक्शन लेणा पड़ेगा, अगर न्यू मान जाओगे। मेरी जरूरत ना थी तो मन्नै क्यों ल्याओ थे आड़ै? आपे कर ल्यो थारा समझौता। आपकी जरूरत है जी, आप पे बताओ ना। ना, मेरी कड़ै जरूरत है, 1 घंटा हो गया, थम तो सींगां माटी ठा रहे हो, बोलणे कोनी देंदे मन्नै तो। न्यू बताओ ना जी, थारे मुंह पर कहण लाग रहे ना, कहण का छोरा तो न्यू ही हांडेगा। अनीता, तेरा नाम है के? हाँ, मेरा नाम सै अनीता, के बात है? ना, तन्नै अच्छी दो दो बहू चाहिए है के? अच्छी? हैं? या तो तलाक देवै कोनी, न्यू मैं मेरे छोरे नै ब्याहूं नी, तो इसे के भरोसे बैठी रहूं मैं? मेरे छोरे की कौन सी गलती है? लेण जावै तो ये माँ बेटी मारण चढ़ जावै सै। घणी ना बोलै। मारण चढ़ै। तन्नै के है? छाती में पां ला रखे छोरी का। हाँ, हाँ, भर ले कान है। न्यू ना डरते हम ही। साहब, इन्हें दो अक्सर थाना में जाके लिखवा दिए। आप इनके कान में बोलो हो। और के गेल गेल हो ले, बाछड़ी की तरियां। पुलिस प्रशासन का काम सै, कोए दरखास्त देगा तो उनकी सुनवाई करनी पड़ेगी। और थाम भी लिख दो उनकी दो लाइन म्हारै, दो चौकी में दरखास्त, देख बणाऊं पाधरा। ये फजूले कामां खातर हमनै टाइम कोनी, हम तो गद दिया करां अर गद लिया करां। अच्छा, पुलिस प्रशासन नै फेर पागल मान रहे हो थाम? जब तक तलाक नहीं हो जांदा नै, सोचिए भी ना ब्याह करण की छोरा का, ना तो देख लिए। तो जी फिर या तो जेल में पड़ी पड़ी जी लिकड़ जाएगा तेरा। तो म्हारी तो जी मरा रही सै। इब या आवै कोन्या, या ना तलाक देवै, फिर हम देख रहा। ते मर कोनी यार, इतरा काट में पां दे दूंगा और पिंजरे में कोनू लखावा, जो तोता लखाया करे। ठीक है, टेट में जीभ गेर ले। शर्म ना है। अरे जी तो मैं जा हूँ, ध्यान रख लिए, छोरा नै ब्याहण की कोशिश कर ली ना, सारा कुणबा भीतर जेल में। इबे तो एफआईआर कटवाई है, इबे सबूत भी ल्याऊंगी, उस दिन देखूंगी। और सबूत ल्यावांगे ना, जब सारे जिप्सी में बैठोगे, ठीक है, कर ल्यो ब्याह तम। थारा आगा और म्हारा। बोल रही बे। तो ठीक बोल रहे सै, सबूत थारा खिलाफ सै भी एफआईआर है और सबूत उठाए तो थारा पक्का काम सै। तो आप इन तो न्यू कोन कहते, आड़ै आके घर बसा ले, इस छोरे नै बूढ़ा कर दूंगे। यो केस थारा कोर्ट में चल रहा है सर, कोर्ट सुलझेड़ा करेगी, इसमें हम कोई इंटरफेयर नहीं कर सकते। और इससे पहले तेरा छोरा ब्याह भी नहीं कर सकता, समझ बात नै। आ जाओ जी। देख क्यूकर देखै सै। हाँ। जणू नागण फण ठा करै नै, न्यू ठा री थी भी फण नै। अरे एक और बता दूं। क्या बता देगी तू एक और? आच्छा ना, ना काट। जिप्सी में घाल के ले जाने पड़ोगे थाम। इसकी मोरांड काम करवा रही है, और यो पुलिसिया भी इनका चमचा सै। देख ले क्यूकर बाछड़ी की ढाल गेल गेल हो रहा सै। काम की कोन्या, ना छोरी आए जा इसकी आड़। घणा ना, बस जिया। घणा ना बोले, ये कोर्टां के चक्कर काटै सै। बेशरम लुगाई की ये निशानी हो सै, और उसके सींग थोड़े जाम्या करै हैं। की बात हो रही है मधु, क्यों कट्ठी करी हैं दोनों माँ बेटी? और तू कितनी राजी हो रही है, बता भी नहीं रही। ताई। हाँ, बोल। थम दोनों नू चाहो थी ना, मैं ब्याह करके सासरे चली जाऊं? ए बेबे, कोई सास है, चाचा, ताऊ, बाबू, माँ, जो न्यू चाहेगा अक उसकी बेटी उसके घरां बैठी रहे, हैं? बस तो, थारा सपना पूरा कर दिया मन्नै, छोरा देख लिया मन्नै खुद खातर। खुद खातर? खुद देख लिया के? हाँ। निरभाग, देख लिया माँ, मन्नै बेरा था यही सारे कांड करेगी कोई ना कोई। फिर चाचा तै बता दी? बाबू ते भी बता दूँ शालू, पर मेरे खातर थम भी जरूरी हो। ए हम तो जरूरी सां, पर पहले अपने बाबू आगे जिकरा कर दे। न्यू है, घर का बड्डा है और उसके मन में भी न्यू खुशी होगी। चलो, उसकी बेटी ने उसकी बताई तो। छोरा के काम करे है? ताई, थम आ जाइयो ना आज, देखण खातर आवैं वे मन्नै। ओहो, बात आड़ै तक आ ली, देख्या माँ। हाँ, तो फिर आए पीछे सारी बातां का बेरा लाग जाएगा, के करे है, के नहीं करदा। अच्छा। और किसा है। तू न्यू बता, देखण ये आण लाग रहे हैं और बाबुआ के जिकरा भी नहीं कर रख्या तन्नै। माए, तू भी पुराणे ख्यालात में रहेगी, ठीक सै? देख मधु, हम तेरे गेल हां, ठीक? और मैं तन्नै कहूँ, तेरी पसंद है, तो छोरा भी ढंग का ही पावैगा, तू चिंता ना करे। चाचा नै मैं आप मना ल्यूँ, किमे कहेगा तो। ठीक सै, फिर मैं चालूँ हूँ। हाँ, जाके कर तैयारी। ठीक सै, तो आ जाइयो, बाट देखूंगी थारी। ए आवां सां। देख, काम करण जोगी तो मैं बच ना रही पैर तै। काम की चिंता ना करे, मैं आप संभाल लूंगी, बस तू आ जाइए। आज तो संभाल ए लेगी, जब आज ले। देख लिया कितनी खुश हो रही है माँ। अरे डूबै था तो बढ़िया जगह पर डूब ले रे, वाए जगह पाई के, नू बता दे मन्नै डूबण नै। ठीक है, मैं तो उस गाम कानी मुंह करके भी कोनी सोऊं, और उल्टा फिर उनको ओड़े कट जाओ, ओड़े रिश्ते हैं के? भले मेरे पसंद आगी, उसे गाम की छोरी पसंद आई, एक नै तो घर घाल दी म्हारे घर नै आके नै। अरे पुलिस आ रही थी आड़े, बोला पांडा कोन छोड़ूं, चाहे किमे कर लियो। अरे ते उड़ै ब्याह कराऊं बाबू। देख लिया। ठीक सै, मैं ब्याह कराऊंगा ना, अगले आपे हट जाएंगे उनका गेल्या। हाँ। दूसरा गाम वाला कोई कोनी अड़ै, रिश्ता आया आज ताईं एक भी? उस गाल में मेरे थापे लागे थे, इब धक्के लागेंगे उस गाल में। इसनै धक्के धक्के कोन देवै, इसनै ओड़ै गोडलियां तळै गेर के फोड़ेंगे अच्छी तरियां। माँ, तू चाहे किमे कह ले, जब थमनै नहीं जाणा ना, तो मैं थारे गेल्या जबरदस्ती कोनी करदा। टाल कर दो, फिर आगे मेरे ब्याह की आस भी ना देखियो। स्याणा, एक बार तो आपां नै यो गाड ए दिया, इब जड़ा आपां नै यो गाडेगा ना, ओड़ै गड़ना पड़ेगा। क्यों, मर्जी इसकी चाल लगी इब, अपनी तो चालण तो रहेगी। तेरी मन की मर्जी चाल ना, कुआं हमनै गेर दे, फिर ईंट भाठे बांध के गेरी, ऊपर नहीं आवां मैं। मैं क्यां नै गेरूंगा बाबू कुआं में? तो कुआं खामखा टेंशन ले रहे हो, अगले जाके बात तो कर ल्यो, अगले की छोरी राजी। अर जिसी तू लाई थी ना माँ, उसतै तो लाख गुणा बढ़िया है। वो खाकी वर्दी आला आ रहा था, वो नू बोल्या, तलाक होणे भी कुकर ब्याह कर लेगा छोरा का। मैं तो कर ही लूंगा, जेल कराऊंगे ना, हो जाएगी। ठीक सै स्याणा, जेल में बैठे बैठे चून पीसे जावांगे, अर योड़ै खाई जाओगा। ठीक सै बेटा, चले जावांगे, तेरी राजी खातर हमनै जड़ै भी हत्था में काटेगा ना, ओड़ै भी कटण नै तैयार सां हम। देखी जाएगी भाई, वो हमनै तो काट में पा देणा सै। वो पुलिसिया कह था, बोल्या, ताऊ काट में पा दे दिया ना, उमर लिकड़ जाएगी, बाहर नहीं लिकड़ेगा पा तेरा। बाबू, तू पुलिस आले तै कोन डरदा, तू तो ही बहू का नाम तै डरै है। चल। देखी जाएगी भाई, तू खुश रह, जाऊंगा पक्का। तो एकले ना जावां, चल तू भी सेती। हाँ बेबे, आज वे आवैं भी के, कदे फद्दू बना के हो, सांझ तो हो ली। ना, इबे बात होई, मेरी अणक में है। बात हो तेरी। छोरी, हो ले खड़ी, करवा दे किमे। आण नै हो रे सैं वे। अब तो आण तो दे, के करवा दूं? ए, पाणी पात के गिलास के भर के धर दे, इब देख कती राह मानते होंगे वे। भरूं, और इतना माखी पड़गी तो उस पाणी। ढक दे, सुसरा नै। हैं? ये छोरी का, रुक जाए, मन्नै बोलण दे। तेरे नै देखण आए ना, जब या आगे पाछै हांडै थी, सारा समेट दिया काम इसनै मिनट में। तो कोई बात ना ताई, चिंता ना करे, सारी चीज ठीक हो जाएंगी। आण तो दे। ठीक सै भाई। और के सामान होगा? और आओगा, तू आड़ै बैठ। जो बड़ मन्ना लेवै, आवड़ तावड़ ना मचावै, मैं सूं ना, आप देख लूंगी। अब चली जा अपणे घर, हाँ। बैठ जा ताई, बैठ जा। बेरा ना सारा कुणबा बिचळ रह्या सै, एक छोरी नै देखण आवैं सैं, सारे कुणबे के आवले तावले छूट रहे हैं। खड़ी हो ले ना। मैं के लिकड़गी के माँ? ये बटन सुथरी तरियां बंद करे। बेरा ना क्यूकर रही जा सै। ए गेर गिलासां नै, अर जेरी ल्या, ये किसनै बुलाए है अड़ै? हैं? अरे गहरे नत्थू खैरे, जित जी करै उड़ै मुंह ठा के चाल पड़ो। शर्म लिहाज सै कोन्या है? के बात? आई शालू, देख ले इनके काम। ए तो बोलण के लाग रही चौधरण? मेरे तै चौधरण कहने की कोई जरूरत नहीं है, कोई रिश्ता नहीं है तेरा मेरा, समझ गई? एक बात बताऊं जी, पहले मैं थारा घर का जमाई था, इब थारा घर का जमाई नहीं हूँ। दोबारा मेरे माँ बाप तै ऊंची आवाज में बात ना कर दियो। और रही बात थारी, थारा घर नै कोनी आ रहा मैं, मैं मधु का घर नै आ रहा हूँ। और मधु नै देखण आ रहे हाँ, तो इस नाते यो घर म्हारा होया। अरे एक और बात है, दूसरे का घर में खड़े होकर ऊंची आवाज में बात नहीं करनी चाहिए। हाय, तन्नै नहीं बेरा अक ये शालू का आदमी है? हैं? था, इब तो कोनी नै। किसी बात करे है तू? या है के तेरी पसंद? अरे तन्ने तो मेरा सुख दुख सब बेरा था, तू इस आदमी ने क्यूकर घर भीतर बाड़ सके है? अर ब्याह तक के सपने देख रही इसके गेल। या कोन देख रही, मैं भी देख रहा हूँ। देवर, के हो रहा है यो? के कहण लाग रहे हैं ये? मन्नै अपणा बेरा के सांग चाल रहे घर में। ताई सही कहण लाग रहे हैं ये, मन्ने देखण खातर आए हैं। अर शालू, नू भी बेबे, ब्याह पाछे तेरी तो इनके गैल बणी कोनी, अर तन्ने तो माँ की भी जरूरत ना थी, अर मेरे माँ कोनी, अर मन्ने माँ मिल जाएगी जांदी ए, तो दिक्कत के है? पर मधु, इब तलाक होया ना, कोई बात होई ना, तू न्यू क्यूकर ब्याह कर सके है? के बात है? तेरी छोरी ने तू 10 साल तै कोन दिवाओ तलाक, इतने मेरे छोरे ने मैं न्यूए राखूंगी? अर जा रे, वो तलाक वाला कागज ल्या और मार के दे ना साइन। मधु, यो तू अच्छा काम करण लाग रही सै? तेरी भाण लागे सै या, जिन्हें तू हमेशा आगे रख्या करती, उनकी इज्जत नू उछालेगी। 2 साल तै या घरां बैठी, इज्जत उछली कोन्या इब्बे, कसर रह रही है। तो 2 साल तक मैं अपने घरां बैठी थी, किते आस की ना लड़ाई मन्ने, किसे के लिए ब्याह करण ना पूछी मैं। एक बात बता, मन्ने रोकी थी तू, भाज जा। मधु, आड़ै अपणा कोई काम कोन्या। कसौण करेंगे। इन्हें भेज दे आड़े तै। तू चली जा। न्यू क्यूकर चली जाऊं? ना, तेरे मेरी खुशी बर्दाश्त ना हो रही, जा तै। अरे खुशी, कुणसी खुशी का है, आदमी है वो मेरा। तो फिर गई क्यां तै कोनी आदमी धोरै? आड़ै क्यां तै बैठी इतने सालां तै? जब ना दिखे तेरा आदमी भी है, तेरा सासू भी है, सुसरा भी है। चाचा, समझा ना तू इसने। तो इन चीजां का इब के फायदा है? मधु, जब इन रिश्ता ना तू चाहवे है ना, तो सारे फायदे हैं, और तू ना चाहवे ना, तो कुछ भी कोन्या। अर थम चाहवा ना, तो या उसे घर में रहवा, पर थम कोनी चाहो थे अक मेरा घर बसा रहे। पहले तो छोरी घर ना बैठा ली, छोरी समझानी चाहिए, तू उसकी माँ है, न्यू कोनी घर ना बैठा ले, छोरी का घर बस जा, या तो शिक्षा दी है कोन्या। या तो सौतन बन रही थी इसकी। बेटी। अरे एक बात और, बोले इसकी माँ रांड सै रे, माँ रांड के पीढ़ा घाल के बैठेगी। तेरी बेटी, तेरा जमाई ए तो रहण दे उड़ै। ताली एक हाथ ना बाजे रे चौधरण, थारी भी गलती सै इसमें, तमने भी यो ना समझाया। हमने भी ना समझाया ना, तो फिर तो किसी ने समझाया कोनी, सिर पे धोळे आगे समझा समझा के, तमने के बेरा? और मेरे फोन करे सै, घाल दे माँ जी, घाल दे, कदे फोन कोन ठावां, कदे घालां कोन्या, ढिंढोरे कोन उड़न के। एक किराएदार पुलिस ने ले जाके ना हमने धमकी दिवा दिवा के आवां सै। अरे माँ, मानूं मेरे में छो घणा है, पर मन्ने कदे रिश्ता तोड़न की ना सोची, अर मैं यो रिश्ता तोड़ के कड़े जाऊंगी? तू तो मेरी अपणी भाण थी, पर कोई ना, अगर तमने लागे ना अक मेरा घर बर्बाद करके तम अपणा बसा सको तो बसा लो। किसका घर है? मेरा घर बसाण की सोचूं मैं। चल बेटी, बसा अपणा घर। इब भी सोच लिए, बाहर गाड़ी खड़ी है, जब घर बसाणा तो उसमें जाके बैठ जा। के कहना चाह रही है? मतलब वो ही जो तू चाहवे है। तन्ने के लागे था, तेरा उजाड़ के मैं अपना घर बसा लूंगी? बावली, तेरे समझ में आ जाए सारी बात। जैते तो हमने नाटक करया था। इसकी ओड़ तो मैं पार्क में बैठ के बतलाऊं हूँ। और बात सुन ल्यो, जै दोबारा मेरा घरां फोन आ गया, अच्छी नहीं रहेगी। बस। 24 घंटे मेरी माँ तै बतलाऊं हूँ, मेरी माँ तै बतलाऊं हूँ। रो ना चौधरी। इस माँ ने घर घाल के धर दिए मेरे। ना बेटा, इस बात की गारंटी मैं ल्यूं सूं। भाभी, आगे तै इसी हरकत नहीं होनी चाहिए। मेरा फोन नहीं जागा मेरी बेटी तो। ये भी हाथ ना छोड़ दिए, ठीक है, कस के पकड़ लिए। फोन करो, फिर इस तरह करो। दूसरा हाथ पकड़ लूंगा। राजी खुशी पूछण तई। के करूं? आदमी कोना ना सिर पे। तो फिर सोचूं। हाँ, मना ले माँ। कोई बात नहीं। ठीक है, चलो, ठीक है। ठीक है जी। चल जी, राम राम। चाय पानी तो पी जाते। वो चाय पानी घर ने बनाओगी, बहू रानी उड़े पी जाएगी मेरे बेटे।